बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. समस्या भडव्यान मरिये किसपी हाटली आणि ती पवित्र आत्म्यावर मी गरकेस झाले. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझ्या सोम्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसो. भगवंती मरिये देवाची माफिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सोम्याचे साकर तुझ्या शब्दावर मी त्यांचा नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझ्या सोम्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसो. भगवंती मरिये देवाची माफिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचं पूत म्हणे चला आणि आमच्यामध्ये जेल नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझ्या सोम्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसो. भगवंती मरिये देवाची माफिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसण्या कमी पोहोचूनचे खातीर माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्यावरवी तुझ्या पुतान क्रिस्तान वंशपण घेतले आम्ही जण झाल्या ताच्या कष्ट आणि कुसर जीवनपणाचा आनंद आम्ही पावशे तुझे कृपा आमच्या अंतस्करणाने होत म्हणून आम्ही मागता त्यास ख्रिस्तांच्या सम्यामरी फता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. देवा गल्या भडव्या मुझ्या राखण्या सर्गींचे दयेन मका दिलाय तुझ्या तबेन तुझे मोती सोडाय वखात आग संभाळ आणि सलाई आमेन. शासना सोविषय दी टंका येसु आणि निरंतर प्रकाश संचेर फंपदी समाजरे शेख्योरिताम. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येव तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. आमचो दिसपट्टो आज आमकां आणि आमी आमचे सुटलेल्या शिताव तशें आमची पातकां मुगोस आणि आमकां ताळ्यान पडूं नाका पूण वायटांतले आमकां आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाचे माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाचे देवाचे माय आम्हा आम्हा पाप्यां पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशा आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. हे घडी बोर आमचे सगळे माईक आम्ही अनम्यूट करूया. कसं झालं दोन्ही हात रुबान या सकाळच्या वेळा त्या सुम्याक अर्घा देऊया त्या सुम्याक आमची आम्ही स्तुती करूया त्या सुम्याक आम्ही आराधन कर स्तुती कर तका आम्ही म्हणूया हालेलुया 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 सकाळीच्या वेळा तुका तुझ्या हातान समर्पित युट्यूब चॅनल
जॉईन झाले हर एकला या मागण्याच्या पुढे एंटर झाले हर एकले तुझ्या पुता जेसूच्या अमल रक्तान खावर जाऊ दे हे सगळे मागण्याचे कोण याकडे विश्वास याकडे तुझ्या पुता जेसूच्या अमल रक्तानं सील करता विशेष हर एक पदवी कोटी सकत हर एक कोटी आलोचना कोट ಒಂದವನು याकडे जे किती हमको मागण्यात पैस करते असत मागण्या डिस्टर्ब करते असत अस्कत करते असत जेसूच्या पवित्र आणि बलवान नावाने जेसूच्या अमल रक्तान बनव जेसूच्या कृसामळा दर्शन पडते याकडे जेसूच्या दैविक सकत याकडे वळण होती या हर एका मागण्याच्या कुठं असते हर एक दैविक सकत अनुभव करू दे याकडे शिरा बरादी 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 घट्ट तल्या स्तुति करिया मैं अनम्यूट कर स्तुति करिया घट्ट कर स्तुति करिया हालेलुया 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 शिरा बरा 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 या जेसु आपण दैवी सकत देव रिया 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 जेसु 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 स्तुति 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 बरा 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 रिया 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 स्तुति करिया याकडे स्तुति करिया याकडे दैविक सकत वाळन द्यायचं याकडे दैविक सकत द्यायचं याकडे आपण तसा हालेलुया रिया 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 Thank you, Jesus. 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 Psalm 119, 151. पण तू मका लगीच असाय. Psalm 119, 151. तू मका लगीच असाय. आमचे दोळे आम्ही दंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया या सकाळच्या वेळा. Psalm 119, 151. पण तू मका लगीच असाय. तू मका लगीच असाय. सोम्या या सकाळच्या वेळा या बुधवाराच्या दिसा मका आपडूंक तू मका लगीच असाय. तू म्हज्या काळजाक लगीच असाय जेसू. म्हज्या काळजान सगळे सलचे आटे विटे तुका कळीत आसात कित्याक तू या बुधवाराच्या दिसा म्हाका लागीं असाय. तू म्हाका लागीं असाय. तुका हरका सोम्या तुका हरका सोम्या संख्यात जेसू. आज तो सोमी देवाचे उतर म्हणता Psalm 119, 151. पण तू म्हाका लागीं असाय. तू म्हाका लागीं असाय. तो इतलो लागीं म्हज्या आनी तुज्या आसा की ताच्या लागीं ताच्या की चड लागीं कळूस येवंक जायना. ताच्या परी कोणेय आमच्या जिवितान कितले लागीं असल्यार ताणे दिवचो अनुभव आमकां कोणी दिवंक शकना. कित्याक तो येताना तो तितलो मोगान येता. तो एक पटी म्हजी सुख दाखोवन म्हाका सकयल घालूंक पळयना. म्हाका हर एक कडेन उखलून धरता. म्हाका हर एक कडेन काकळटीच्या दोळ्यांनी पळयता. हांव पिडेंत असल्यार म्हाका तो आपण गुण करता. आपण गुण करता. कोणाक एके व्यक्तीक या बांगण्याच्या सुरवातेत हांव जॉईन जातानूच राईट सायडीन दाडये कडेन सकयल दूख आसली. जेसू त्या व्यक्तीक ह्या कडेन आपण आसा रिलीफ करन आसा. लेफ्ट सायडीन
पाठीच्या लेफ्ट साइडीन कोणाकी धरून दवरल्या परी आसले, जेसू त्या व्यक्तीक सुटका दिता आसा. गोमटेच्या राईट साइडीन कोणाकी ते शिरानी दूख आसा, जेसू त्या व्यक्तीक कापड नासा. कित्याक साम 119:151 जेजू तुझ्या लागीं आसा. जेजू तुझ्या लागीं आसा. जेजू म्हज्या आनी तुझ्या लागीं आसा. तो हर एका दिसा या वेळार तू ताका मेळोंक येताय म्हणून तुझ्या पयले ह्या मागण्याच्या कुडांत येवन तो तुका राखून रावता. उडास दवरया. आज आमी इतले जाणा हर एका दिसा ह्या मागण्याक जॉइन जाता. उडास दवरा. आमी पयस जावन कुडीन पयस नासता जावंक पुरो, पूण स्पिरितान आमी एक कडेन आसा, एक मागण्याच्या सालांत आसा. आनी ह्या मागण्याच्या सालाचो मुखेली जेजू जावन आसा. तो ह्या मागण्याच्या सालाचे दार काण तो पयलेच भितर रिकोन आमच्या खातीर राखून रावता. कित्याक तो म्हाका आनी तुका लागीं आसोंक आशेता. He wants to be very and very close to you. He wants to be close to you. आज तू loneliness feel करना सायगी, आज तू डिप्रेशन सायगी, आज जेजू तुझ्या बोगलेन आसा. जेजू तुझ्या बोगलेन आसा. जेजू तुझ्या बोगलेन आसा. अनुभव कर. दोन्ही दोळे दाम अनुभव कर. जेजू तुझ्या बोगलेन आसा. जेजू तुझ्या बोगलेन आसा. जेजू तुजो मोग करता. जेजू तुजो मोग करता. तो तुझ्या लागीं आसा. तो तुझे सगळे दुःख खांडोवंक आशेता. तो तुका ताच्या वेंगेन धरूंक आशेता. तो तुका कम्फर्ट दिवंक आशेता. तो जेजू तुझ्या बोगलेक आसा. जेरेमाया 29:13 तुवें सोदल्यार पडो ताका. ह्या घडये सोद ह्या घडये ताका. ह्या घडये सोद. तो तुझ्या बोगलेन आसा. जेजू तुझ्या बोगलेन आसा. जेजू तुझ्या बोगलेन आसा. अनुभव कर. अनुभव कर. तुझ्या डिप्रेशनार जावन तुका तो सुटका दिता. डिप्रेशनाक तुझे थंय कसलेच अधिकार ना. अधिकार ना. तू जेजूचे भुरगे. जेजूचे भुरगे तू जेजूचो भुरगो. जेजून आपले रगत तुझे खातीर वरयला. तुवें डिप्रेशन आसूं जाय म्हणून न्हय. तुवें सुटका जोडिल्लें भुरगें जावचें पसून. तुवें सुटका जोडिल्लें भुरगें जावचें पसून त्या जेजूच्या नांवान तुका सुटका. त्या जेजूच्या नांवान डिप्रेशनांतल्यान कंप्लीट सुटका तुका. जेजूच्या नांवान. जेजूच्या नांवान. जेजू तुज्या लागीं आसा. जेजू तुज्या लागीं आसा. रिपीट कर. रिपीट कर. रिपीट कर. साम 119:151 पूण तो म्हाका लागींच आसा. पूण जेजू म्हाका लागींच आसा. सांगा. जेजू म्हाका लागीं आसा. जेजू म्हाका लागीं आसा. जेजू म्हाका लागीं आसा. अनुभव करा. अनुभव करा. जेजू तुज्या लागीं असलो अनुभव कर. सांग जेजू. वय जेजू म्हज्या लागीं आसा. वय जेजू म्हज्या लागीं आसा. वय म्हज्या जेजू म्हज्या लागीं आसा. तू खंतीन आसा हितून. तुझे कर्ज कशे काडचे तुका कळीत नात. जेजू तुज्या लागीं आसा. जेजू तुज्या लागीं आसा. तुझे सगळे प्रॉब्लेम जावन कशे भायर येवचे, कशे कोप अप करचे म्हूण तू चिंतून आसाय. पूण जेजू तुज्या लागीं आसा.
जेसू तुझ्या लागी असास. जेसू तुझ्या लागी असा. जेसू तुझ्या लागी असा. सांग तुझं कसं तू सांग, जेसू मुझ्या लागी असा. हेलेन्सी जेसू मुझ्या लागी असा. सांग सांग सांग. तू सांग हेडा जेसू मुझ्या लागी असा. जेसू मुझ्या लागी असा. जेसू मुझ्या लागी असा. मायकल जेसू मुझ्या लागी असा. सांग जेसू मुझ्या लागी असा. जॉन्सन सांग जेसू मुझ्या लागी असा. सांग सांग सांग. जेसू मुझ्या लागी असा. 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 एलिना सांग जेसू मुझ्या लागी असा. जेसू मुझ्या लागी असा. जेसू मुझ्या लागी असा. तुझे संगी असलो जेसू तुका सुटका देऊ सकनागी. सांग सांग जेसू मुझ्या लागी असा. जेसू मुझ्या लागी असा. Jesus. Arkanges. Arkanges. Jesus. सगळं दिस येऊ तर क्लेम करा. 190, 151. पण तू मका लागीन ससाय आणि सगळे तुझे आदेश सत. पण तू मका लागी ससाय आणि सगळे तुझे आदेश सत. डोळे बंद कर. रिपीट करूया 100 पटी. आज एका जाग्यावर बसून येऊ तर रिपीट करूया. येऊ तर बसून रिपीट करूया. बसून रिपीट करूया. पण एक व्यक्ती की या घडी राईट बावळ्यात दुःख असा पडापड असा. जेजू त्या व्यक्तीकडे आपण असा. मुखार सरच्या पहिले एक टेस्टमनी असा आम्ही ऐकूया. My name is Ekima Parira, based in London, working for Heathrow. Few days ago, due to childcare, I was supposed to move to different terminal but same job. I signed my contract and after a couple of hours, I started feeling anxiety. I thought it will be for a while. I saw the change as day passing by. It started getting worse. Heavy chest pain, full of stress. After 2 days with disturbing mind, I spoke to Brother Lancy. He did a prayer on me and gave verses to read. Next day, I felt bit okay and went for work, and my manager called me and she agreed to decline my move to different terminal after looking into my situation. Praise the Lord for the miracle in my life. Praise the Lord. कमी अर्घादित असताना आज या पहिल्या कणात विशेष आमच्या जीवित सोम्याच्या हातान समर्पण देऊया. विशेष माग्या आमच्या जीवित समर्पण देऊन माग्या. या बुधवाराच्या दिवसा जेजू तू आमच्या संगत ये. जेजू तू आमच्या संगत राहा. जेजू तू आज आमच्या संगत राहा. जेजू तू आज आमका तू सलय. जेजू आज आमका तुझे आशीर्वादाची भरगे कर. आशीर्वादाची भरगे कर. तुझी कृपा आज आम्ही जोड घेऊन जाय. आम्ही गेल्ल्याकडे तुझे आशीर्वाद अनुभव करून जाय. आज आम्ही काम करतो जागो. आमच्या संगत काम करचे. आमच्या कुटुंबातले एकले आशीर्वाद अनुभव करून दे. सांगातामुळे येवता 3 पटी घट्टपणा रिपीट करूया. Deuteronomy 28:3-6. आशीर्वादी तुझ्या गर्व तुझ्या हिडाची तुझ्या हिडाची आशीर्वादित
केले तिचे वस्त्रांच्या हिंडाची बकऱ्या पिला आशीर्वाद आशीर्वाद नमान मरिये कृपेन भरले सुमती सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू गंदी मरिये देवाची मैया मोठ्या आता आणि आमच्या वर्णाच्या वेळार आमेन. विशेष या दुसऱ्या कणांत मागिया आमचे कुटुंब सम्याच्या हातान समर्पण देऊया. आमच्या कुटुंबातल्या हर एकल्या सम्याच्या हातान समर्पण देऊया. कुटुंबातल्या हर एक कोणे पण असकत काय आर्ग्युमेंट्स डिस्टर्बन्स सम्याच्या हातान समर्पण देऊया. आज आमच्या कुटुंबान कोण असकत असा त्यांच्या एडिक्शनान संपडल्यान कितली भुरगीं एडिक्शनान संपडल्यान भुरगीं सांगलें आयकना भुरगीं आळशे जाल्यात कामां पासून आयकनात तुम्हेच्या तन भेटून देऊया. इतल्या कुटुंबांनी समाधान ना उलोवणे ना एकाच घरांत घोव बायला रावतात एकामेका उलयनासतना कितलेशे दीस जाल्या एकाच घरांत असल्यार विंगड विंगड बेडरूमान न्हिदतात. आज विशेष सरान मागया देव परत तांकां त्याच ज्या मोगान ती काजरा टायमार तांच्या सक्रामेंतांत आनी काजर जातना ज्या मोगान ती भितर गेल्ली त्या मोगान परत तांचे काळीस परत तांचे ते असले तांचे तांच्या मध्ये सैतानान घाल्ले सगळे कन्फ्युजनाची वणद जेजूच्या नावान कसलोन पडोन दी. इतल्या काजरे जोड्यामध्ये डायव्होर्साक अप्लाय केला. जेजूच्या नावान डायव्होर्साची हर एक ऍप्लिकेशन्स कॅन्सल जावन दीत. कितल्या जणांनी या दिसांनी काजर जायचे म्हणून तांची डेट फिक्स जाल्या. विशेष या काजराक फावो ती तयाराय आत्मीक तरान तयाराय करूंक नई संसारी तयाराय नई सरबराय तयाराय करूंक देव तांकां कृपा लाभून दिवं सांगता म्हणून हे उतर 3 पटी घट्ट तळा रिपीट करया. एजेकियल 36:27 उतर घालतलो तुझ्या कायद्या फरमान सर्च करतलो तुझ्या आज्ञा पालन करतलो तात सुरेश एजेकियल 36:27 मजो तुमचे भितर घालतलो तुझ्या कायद्या फरमान सर्च करतलो आणि म्हज्या आज्ञा पालन करतलो तात सुरेश एजेकियल 36:27 भितर घालतलो तुम्ही म्हज्या कायद्या फरमान सर्च करतलो म्हज्या आज्ञा मान मरिये कृपेन भरले सुमती सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू भगवती मरिये देवाची आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. एका पिढ्यास तांक सुम्याच्या तन भेटून दिव्या टीबी ब्लड प्रेशर एड्स कॅन्सर डायबिटीस विंगड पिढ्यास सुम्याच्या तन समर्पण दिव्या. टोनी म्हणल्या भावाक विशेष समर्पण दिव्या. ताका स्ट्रोक जावन तो हॉस्पिटलात ऍडमिट जाला. विशेष सुम्याच्या तन समर्पण दिव्या. जेसू ताका आपलो दी जेसूच्या अमलेक रागत ताच्या माथ्याच्या केसांत पांच नक्ष पर्यंत वाळून येऊन दी. खंयच्या जाग्यार ताका स्ट्रोक जाला खंयच्या जाग्यार ताका ब्लड सर्क्युलेशन जायना जेसूचे अमलेक रागत त्या जाग्यार फाशाळ जावन दी. सगळे ब्लॉक्स जेसूच्या नावान उक्ते जावन दी उक्ते जावन दी जेसूच्या नावान उक्ते जावन दी जेसूच्या नावान. रॉबर्ट म्हणलो भाव कालच्या दिसा भायर गेलो पडलो आणि ताका जावंक मार जालो जावंक पुरो ताका काल ऍडमिट केलें. फाल्यां सांजेर ताका घरा फाटीं पावयला. घरा बरो आसा मग्नाद्वारे बरो जाला. विशेष कंप्लीट पॅक कोणी ताजे ते देवर येवचे पासून मागया समर्पण देव्या. विशेष समर्पण देव्या. लीनाबाई सुमेश समर्पण देव्या. त्याच्या पायाचे सगळे घाय कंप्लीटली गुण जावन दी खात वयल्यान फॉर्म जावन दी जेजूच्या नावान. त्याच्या पायाचे खात फॉर्म जावन दी. सगळे घाय जेजूच्या घायावरवी आयजाया 53:5 ताच्या घायावरवी गुण जावन दी
गूण जावं दीत जेसूच्या नांवान गूण जावं दीत. कितली पिडे आसता, कॅन्सर पिडे आसात. रॉकी, स्टीवन, सुजित, सिल्विया, मथायस, कितले कॅन्सर पेशंट्साची नांवां आयल्यात. विशेष तरान सुम्याच्या बेठत जेस्त का डोंदी गुण करून दी. देवाचे दैविक सकत गुण करचे सकत ती अनुभव करून दी म्हणून मागया. सोम्याच्या हातान सगळ्या पिढे आसा. कितले जण आयसीयून सिरियस आसात, जायना म्हणून हॉस्पिटलान एडमिट केला. सर्जरी आसा. कितले जावंक पुरो किमो घेते आसात, रेडिओथेरपी घेते आसात, कितले फिजिओथेरपी घेते आसात. जावंक पुरो कितले ना सायकॅट्रिक इश्यूज, अल्सर, पीसीओडी इश्यूज सोम्याच्या हातान समर्पण दिवया. विशेष समर्पण दिवया. आमचो उजो हात वयर मारया. आमचे मध्ये कितलीशी बहिणी मागोन आसात भुरग्याच्या देण्यापासून. तुमच्या मध्ये कितले जण भुरग्याच्या देण्यापासून मागोन आसात. तुमचो हात तुमच्या गर्भाचे दोरा मागया. तुमच्या मध्ये कोण तुमच्या भुरग्यापासून मागोन आसा, तांकां भुरग्याचे देणे जायचे म्हणून सांग पुरो. ती काजळ जावन 2 वर्सां जाली भुरग्याच्या देण्याना. तुझ्या पोटाचेर हात दवर आणि चिनकी तुझ्या भुरग्याच्या पोटाचेर, तुझ्या चेडवाच्या पोटाचेर तुवें हात दवरला, तुझ्या सुनेच्या पोटाचेर तुवें हात दवरला म्हणून अनुभव कर. आणि ह्या घडये म्हाक विश्वासान जेजू ताचे गर्भाचे दार उक्ते करून दी. जेजू ताचे गर्भाचे दार उक्ते करून दी. लीना, कर्मा, प्रतिष्ठा, लविता, विटा, ज्योती, कितले जण, रोज ते समस्या सांग पुरो. जेसूच्या अमूल रक्तान सगळे नितळ जावन वचून दी. हे गर्भ फळापरीस जावन दी. बी फर्टाईल, be fruitful in the name of Jesus. जेजूच्या नावान फ्रुटफुल जावन दी. आशीर्वादीत जावन दी तांचे गर्भ, आशीर्वादीत जावन दी. भुरग्यांचे देणे फावो जावन दी. एका गरजो समर्पण दी. सांगाता म्हणून येऊ तर 3 फावटी रिपीट करया. Psalm 6:4 वरतून ये सर्वेस्परा जीवन तुझ्या मोगाक लागून म्हाका वाटे. 6:4 वरतून ये सर्वेस्परा तुझो जीवन मोगाक लागून म्हाका वाटे. Psalm 6:4 वरतून ये सर्वेस्परा तुझो जीवन मोगाक लागून म्हाका वाटे. नमान मरिये कृपेन भरले सुमित्र सुबेसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माया खातीर विनंती कर. आमच्या मरणाच्या वेळार आमेन. समर्पण देवया. परत एक फावटी समर्पण देवया. या सौत्या कणात या युट्यूबाचेर कितली जाणां मागोन आसात विंगड गरजांपासून. रेखल्याच्यो गरजो सोम्याच्या हातान भेटोवन दिवया. दिव्या, रॉनी, Rabana Kumar, Olga Diaz, Rolf Rainier Menezes, Andre De Souza, Dancia John, विशेष करून मागोन आसा. समर्पण दिवया. Psalm 6:4 परत एक फावटी रिपीट करना मागता आसतना. Psalm 6:4 परतून एक फावटी रिपीट कर मागता आसतना समर्पण दिवया. सानिसिया जीवनाक परत एक फावटी सोम्याच्या तान भेटोवन दिवया. जुलिया फर्नांडीस, तिचे बियाट्रिस स्वेलिंग हातांचे आणि पायांचे कंप्लीटली गुण जावचे पासून मागया. समर्पण दिवया. जोसी मोली मुळी बहीण मागोन आसा. ज्या घोवा पासून गुण जावचे पासून अंतरी गयातावन कुडीच्या गयांतावन
सुरखा मेळच्या बसत सगळ्या कुटुंबांत समाधान स्थापित जावच्या बसत मोगान भरच्या बसत समर्पण दिल्या. अलेक्स म्हणल्या भावाक समर्पण दिलं माग्या कम्प्लिटली जेसू ताका स्पर्श करून दियाकडे, स्पर्श करून दियाकडे, स्पर्श करून दियाकडे जेसूच्या नावान भेटून दिल्या. कितले जण मागून असत, कितले जण मागून असत. लहानशे भुरगीं ऍडमिट जाल्या समस्या भेटून दिल्या. जेसूचे काकुळतांचे देवण येऊन दी, जेसूचे काकुळतांचे देवण येऊन दी. हर एक पिढी असता या घडये अनुभव करून दे सांगता म्हणून परत एक पटी समस्या समर्पण देऊन माग्या. कितले ना किडनी प्रॉब्लेम कष्ट असत, गाल ब्लॅडर स्टोन असा, युरिनरी इन्फेक्शन असा, पायांच्यो शिरो सुस्तात, केस सडतात, मेमरी प्रॉब्लेम समस्या भेटून दिव्या. आणि सांगाता मिळून समर्पण विशेष सारा म्हणल्या बऱ्या समर्पण दिव्या. सांगाता म्हणून उत्तर 3 पटी रिपीट करूया. Psalm 6:4 तुम ये सर्वेस Psalm 6:4 por तुम ये सर्वेस पर बसो जीवनिवा चमकाक लागून मका Psalm 6:4 तुम ये सर्वेस पर बसो जीवनिवा तुझ्या मकाक लागून मका वाटाय. नमान मरिये कृपेन बरले सुमत येसुवा शास्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फॉर जेजू. आम्ही सगळे दिंबीर पडया दोन्ही हातांचे वैर बार्या या कणात विशेष रान सोम्याच्या समर्पण देऊन माग्या. आमच्या सगळ्या भुरग्यांक सोम्याच्या समर्पण दिव्या. आयजाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतलो आणि शांतशी बरती तांकां भोगूंक मेळटली. विशेष रान माग्या आमच्या भुरग्यांक समर्पण दिवन पवित्र आत्म्यान आमची भुरगीं बरोवन दी, पवित्र आत्म्याच्या जाणवान आमची भुरगीं बरोवन दी. हर एक तांकां सतायता ते हर एक एडिक्शन जेजूच्या नावान तांकां सण नसों दी, जेजूच्या नावान तांकां सण नसों दी. आमच्या भुरग्यांचो फुडार आशीर्वाद जावं दी. कितले भुरगीं अस्कस आसा, शिकपान अस्कस आसा, शिकपान कॉन्सन्ट्रेट करूंक जायना. कितले जाणां सायकॅट्रीक पिड्यांत आसात भुरगीं, लोनलीनेस डिप्रेशन आसात भुरगीं. समाजात समर्पण दिवन हे उतर सांगाता म्हणून 3 पटी रिपीट करूया. आयजाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतलो, शांतची बुट्टी तांकां भोगूंक मेळटली. आयजाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतलो, शांतची बुट्टी तांकां भोगूंक मेळटली. आयजाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शांतची बुट्टी तांकां भोगूंक मेळटली. नमान मरिये कृपेन बरले सुमत येसुवा शास्त्री आम्ही तर तू सदैव तुझ्या गोष्टी फॉर जेजू. या क्रियेच्या कणात विशेष रान माग्या. एझेकिएल 36:27 क्लेम कर माग्या विशेष रान. एझेकिएल 36:27 विशेष रान समर्पण माग्या. सगळ्या संसारात शांती समाधान स्थापित जावच्या बसत माग्या. इस्रायल, फालस्तीन, इराण, इराक या सगळ्या कंट्रीमध्ये समाधान स्थापित जावचे बसत, झुजाची मडा थांबचे बसत. युक्रेन, रशिया आणि कितल्या जाग्यांनी समाधान ना. विशेष समाधानाचो देव, समाधानाचो दातार समाधान या राष्ट्रांक देवनी, समाधानी जीवन करपा देवनी. जॉन 14:27 जेजू म्हणता हांव तुमकां समाधान दिवंक येता, हांव तुमकां समाधान, म्हजें समाधान हांव तुमकां दिता म्हणटा. जेजूचें समाधान थंयसर स्थापीत जावं दी, स्थापीत जावं दी. जेजूच्या नांवान झुजा बंद जावं दी आनी मुखार परत कोणाचो जीव वचना जावं दी. कितली ल्हान ल्हान भुरगीं अनाथ सत्य आसा, अनाथ जाल्यात भुरगीं. आवय बापायनी मोगान बसली भुरगीं ती ना जाल्यार तांचे सांगाता त्या भुरग्यांनी जीव ओगडावन घेतला. कितले कुटुंबात जावंक पुरो भरोवन आसले घर आसा, जावंक पुरो एक सुरी जाल्यार आज तांचे दुःख समस्या भेटून दिवया. तांचे पासून आमी मागया, तांचे तर्फेन आमी मागे समर्पण दिवन देवा काकूळ कर.
देवा काकुळकर या हर एका राष्ट्रीय अधिकाऱ्यांचे मौन परिवर्तन जाऊ दे, बदलून दे म्हणून समर्पण देऊन माग्या. तसेच समर्पण देऊया आमची अख्खी पोय सभा, आमचं बोबगेम पाप सेवा सगळा बिस्पान काढलाय असं की भाव दर्पणी सगळ्या लाईका समर्पण देऊया. या सगळ्या पवित्र समेत विशेष समाधान स्थापित जाऊच्यापासून सगळे मनबद, सगळे मतभेद, सगळे जांपुरो, सगळे हर एक तऱ्हाचे वाईट पैसांच्यापासून माग्या. विशेष आमचे आत्मिक डिरेक्टर बाप अँथोनी लोपेस, आमचे लीडर मार्गरेट डिसोजा तुम्हाला त्यांना भेटून देऊया. आमचे सगळे मागणं, आमच्या मागण्यासंबंधीचे हर एक मिसा तुम्हाला त्यांना भेटून देऊया. मॉर्निंग मनाचे सगळे टीम तुम्हाला त्यांना भेटून देऊया. आज संचेर प्रेझेंटरशिप सलोनच्या ब्रदर दीपक कुमार, तसेच डॉक्टर जयानंद त्या समयाच्या तान भेटून देऊन माग्या. समयाच्या तान भेटून देऊन माग्या. विशेष फालांचे संजयचे मागण्यासमोर विशेष समर्पण देऊया. फालांचे मागण्यासमोर सलोनचे तैसरे देवाचे उत्तर आणि हिलिंग सर्व्हिस सलोनचे फादर विल्यम अर्बुकर विशेष दैविक दणाने दैविक सत्तेन तांका बरोवन दैविक सत्तेन तांका देव तांका सलन वरून देऊन माग्या. शुक्रवारचे सक्रामेंताचे आराधन सुमेच्या समर्पण देऊया. शनिवाराचे ब्रदर फ्रान्सिस लोबोचे टॉक विशेष सोड आणि सोड लोक टॉक ऐकताना तांका स्पर्श जाऊ दे, त्यांचे काळजा मना बदला दे. सड आणि सड लोक देवाच्या उतराची गुण समजून मिळच्या बसत विशेष माग्या. तसेच समर्पण देऊया. कितले जण गावाक ते आसात, पैन करते आसात, विशेष तांका सोम्याच्या हातान समर्पण देऊया. कितल्या कामाच्या प्रॉब्लेम आसात, काम नसताना कष्ट नसतात, मेलरॉय, एल्गार, लाविटा, हेनरी विशेष सोम्याच्या हातान भेटून देऊया. मागे तांका बरें काम लाभचें बसत. विटा म्हणल्यार बडीच्या कामात कितेंय अडखळ आसा ते सगळे पयस जावचे बसत, वाट उक्ते जावचे बसत माग्या. तशेंच हर एक गरजो सोम्याच्या हातान भेटून देऊया माग्या. विशेष आज दनपारा ब्रदर प्रकाशाची मत आराधन, सक्रामेंताचे आराधन दनपाराचे विशेष सड आणि सड लोक जमा जाऊ दे. त्या आराधनात सड आणि सड लोक जेजूचो अनुभव करून दे. त्या सक्रामेंतान तावन जेजू कितले लोक हे आराधन पळयता तांकां स्पर्श करून दे, स्पर्श करून दे, स्पर्श करून दे जेजूच्या नावान. ते आराधन सलोनचे ब्रदर प्रकाश आणि सगळ्या टीमाक देव पवित्र आत्म्यान बरोदी, पवित्र आत्म्यान सलोन माग्या. तसेच हेनरी म्हणल्या बाबा समर्पण देऊया. आणि तसेच कितले जण तांचे विजाचे समस्या आसा, कंपनी समस्या आसा, केस आसा, विशेष समर्पण देऊया. सांगात्या म्हणून येऊ तर 3 फाटी घट्ट तळ्यान रिपीट करूया. एझेकिएल 36:27 तुम्ही माझ्या कायद्याप्रमाणे एझेकिएल 36:27 मुजो आत्मा तुमच्या भितर घालतलो, तुमच्या कायद्याप्रमाणे चालू शकता, तुम्ही पाळू शकता. एझेकिएल 36:27 तुम्ही माझ्या कायद्याप्रमाणे चालू शकता. आज ना तुम्ही पाळू शकता. नमान मरिये कृपेन भरले समृद्ध सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कृपेचे फळ जेजू. तरी हातांचे वैर बार्या तळ्या आमचे दंप्या विशेष माग्या याला कितले जण मागणे करण्यासाठी या युट्यूबाचे सुमार 40-50 लोक याकडे पळून असा मागणे करण्याचा विशेष देव तांका आशीर्वादांमध्ये अभिषेक करून दे. विशेष या झूमाचेर कितले जण मागवून असा विशेष समर्पण देऊया. तसेच या मागण्यासमोर कितले रेटिटे गेला तांका समर्पण देऊया. तसेच कितले जण तांचे बर्थडेज एनिव्हर्सरीज या दिसाने सेलिब्रेट करण्यासाठी तांका समर्पण देऊया. आज कितले जणांचे इंटरव्ह्यूज आसात सोम्याच्या तान भेटून देऊया. कितल्यांचे ब्लड रिपोर्ट या कसले
पोटे उनके साथ समय चलता है समर्पण संगाता मन स्तुति करिया हालेलुया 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 शिरा बरादी हालेलुया बरा शिरा हालेलुया बरादी गिरे बरादी बरा शिरा हालेलुया बरादी गिरे बरादी हालेलुया बरा शिरा हालेलुया बरा बरादी हालेलुया बरादी बरादी हालेलुया बरादी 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 हालेलुया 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 क्राइना हालेलुया जान हालेलुया जानी हालेलुया विजय स्वर्गात हेनरी स्वर्गात मार्गरेट रिस्टर स्वर्गात मिल्फर स्वर्गात स्वर्गात आइस स्वर्गात माइकल स्वर्गात स्वर्गात Lavita, Helena, स्तुतित Melvin, कच समय Cheryl, मात Soner, पंचारदात Teresa, कच सवन के Daryl, तांत Hilda, जोड़ने ताउत Mary, पंचोसा Genesia, Tishel, हालेलुया Cinderella, हालेलुया James, हालेलुया Jesse, हालेलुया Juliet, हालेलुया Stephanie, Jason, हालेलुया Lena D'Souza, हालेलुया Robert, हालेलुया Helena हालेलुया Voss, हालेलुया Lidwin, हालेलुया Valerian, Sonal, हालेलुया Audley, हालेलुया Maria Ferraro, हालेलुया Patsy हालेलुया Fernandez, जेसु Batista, जेसु जेसु Priya, जेसु Anil, जेसु Agnello, जेसु Rima, जेसु Kevin, जेसु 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 Jacinta, जेसु जेसु Rina, जेसु Alger, Gilbert, जेसु Rita, जेसु जेसु Stephen, जेसु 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 Stefani, जेसु जेसु Cyril, जेसु Vida, Kishore, Calvin, Kathleen, Brenda, Rocky, Renwick, Zina, Arun, Teresa, Kashmir, Travis, Andy, विशेष सगळ्या देवा तुझ्या समर्पित आज तू हरियकाच्या लागी असे तू लागी असलो अनुभव हरियकलानी जोडे सुकर तुझे सांगलाय मॅथ्यू 28:50 अखेर पर्यंत तुमच्या संगत असलं म्हणून देवा तू त्यांच्या संगत राहून त्यांना सलन वर हरियका वाईट विघ्न अनुराधा राखणे संभाळ आयचे सतानी करच्या हरियका कामाचे आशीर्वाद घालून मागता आमेन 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 नमान मरिये कृपेन बदले सुमरिय सुबह स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो महिमा बापा आणि पुता आणि पवित्र साधु सतानी सदा सर्वथा प्रेज द लॉर्ड विशेष तरानं कळवणी आज संजेर कुवेट सल्लांक आज संजेर 7:15 वरां तावन 8:30 वरां म्हणशेर प्रेझनशिप आणि वर्ड ऑफ गॉड आणि हिलिंग सर्व्हिस असतले वर्ड ऑफ गॉड विशेष ब्रदर डॉक्टर जयानंद जीसस केअर्स मिनिस्ट्री बँगलोर ते टॉक आणि हिलिंग सर्व्हिस सलून वरतले इंग्लिश असतले सगळे सेशन इंडियाचो टाइम 9:45 प्रेझनशिप सांगता सुरू जाता 11 o'clock म्हणशेर आसा 11 वरां म्हणशेर आसा तुम्ही सगळे जॉईन जाया हेरांक तुम्ही सांगा फाल्यां आमची मागण्या जमत असा होली फॅमिली हॉलांत विशेष मांडवळ फाल्यांचे फादर विलियम आल्बुकर्क फाल्यांचे आसा थंयसर हिलिंग सर्व्हिस चलयतले तुम्ही चड आनी चड लोक या मागण्या जमत हर एक पिडेस्तांक आपोवनारा पिडेस्तांक आपोवनारा भुरग्याच्या दिनापासून कोण मागून आसात तांकां आपोवनारा कितले काम नासतना आसात तुमची काम तुम्ही सिवी खाण घेवन वसा त्या मागण्याक वयतना सिवी खाण घेवन वसा थंयसर सरेंडर करा सिवी सरेंडर करून मागा कितने काम खातीर मागून आसात खुशीचा सिवी सरेंडर करून मागा खंडीत जावन त्या अभिषिक्तान ताच्या अभिषिक्त हातांनी मागताना खंडीत जावन तुमचे सगळे अडखळी बांदपासा तुटून पडटले तशेंच शुक्रवार दीस सक्रामेंताची आराधना आसा आमची मागणी युट्यूबाचेर कोण पळोवन आसात आमचे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा तुमचे काही कमेंट्स असतात टेस्टमनीस असतात तुम्ही आमकां धाडा आणि तशेंच ह्या जमतेन तुम्ही ऍक्टिव्हली भाग घ्या देव तुमकां हर एकल्याक आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरोवन दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू ऑल कोणाक ट्रान्सपोर्टाची गरज आसा सालमिया तावन आमची रिन्ना बाय आसा तिका तुम्ही कॉन्टॅक्ट करा ओके प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू